ते चिंता मत कर माँ जी, मैं एरिया के ना एक नंबर के मैकेनिक हरों। एक बार टीवी ल बनाहूँ ना, दोबारा तुमन ला शिकायत करे कोई मौका नहीं मिले, ठीक है? ते कैसनो कर बाबू रे, फेर वो टीवी ल बना, 25 साल पुराना टीवी हरे, मोर दहेज के हरे गा, कैसनो करके ओला बना के दे। हाँ माँ जी, ते चिंता मत कर, मैं तो हूँ। ते एक काम कर, फर्स्ट क्लास चाय बना के रख, 2 मिनट लगही तोर टीवी ल ठीक होत ले, ठीक है? आभार होही बेटा, बना दे गा, मैं 2 मिनट में चाय बनात हूँ। ए छतरी हे, अंदर टीवी हे। मोला ते सारा चोरहा लगत हे। कौन सा एंगल से मैकेनिक लगत हे रे? का बोलेस रे? मैं चोरहा दिखथों बे? ए एरिया के एक नंबर के मैकेनिक हरों। अब देख मोर कमाल, मोला सिखावत हे। एमन शायद जाने नहीं मैं कैसे मैकेनिक हों तेला। एक बार में अगर मैं टीवी छू देंव ना तो सालों साल चलथे। छतरी सही लागत, लागथे टीवी में प्रॉब्लम हे, फेर उतरे लगही रे। अच्छा, त असली प्रॉब्लम इहाँ हे। माँ जी, तोर चाय बनिस वो? नहीं बने ना, लेकिन तोर टीवी फर्स्ट क्लास बन गे। जा देख, चेक कर ले। वाह बेटा वाह गा, ते दिल खुश कर देस गा। माँ जी, मोर काम चोखा रथे, मोर दाई ददा मन मोर नाम ल इसने मिंटू नहीं रखे, पूरा एरिया में फेमस हों। माँ, यहाँ टीवी ले धुआं निकलत हे, कुरिया भर के धुआं के मारे। का? धुआं निकलत हे? ते कैसे बनाएस गा? अबे उजड़े चमन, कुछ भी मत बोल, हट तो देखन दे। उड़ गे। ए चोरहा फर्जी हरे हो, देख टीवी ल उड़ा दिस। नहीं, नहीं माँ जी, नहीं, नहीं, ये सब गलत बात है। वो बस केबल लूज हो गे, ये टकला काला जानी खराब हो गे, तेकर मात्र 200 रुपया लगही, लगा दो ना माँ। भरोसा करके लाने हंव तो खाए अउ टीवी ल उड़ा देस मोर।